अरे, कित ले गया था तू मन्ने? हैं? अर झूठ बहका के ले आया मन्ने घर तै तू, हैं? बोल। कित ले, तो ठीक को लागी तन्ने वा? साइड में लगा, साइड में लगा एक बार। तो मैं आड़ै कित, घर नै जाए बात कर लेंगे। तू मैंने को साइड में लगा ले इसने। तो आड़ै सुनसान रास्ता। हाँ तो फेर पाड़ा इतना कोई। सुनसान रास्ता। पड़िए तले, पड़िए। जा तो। अरे तो बाट देखूंगी के मैं? हैं? बाट देखूंगी के मैं? माँ, के बात होगी इसी, तो उतर दी थपड़े थपड़े। मन्ने इंतजार सै एक सही छोरी का, अर तू के दिखाण ल्याया है? के दिखाण ल्याया है? वा छोरी है, हैं? जींस पहर री सै, और देख लंडू रहा, वो ऊपर कुर्तला पहर री है, और डोड़ पट्ठे, वा बहू म्हारी। मैं तेरी जान नै काढ दूंगी इसी छोरी तै ब्याह करेगा तो, समझ गया? सपने हैं मेरे, अक मेरे घर में बहुत अच्छी तरीके सर की, अच्छी इज्जत आली, आबरू आली बहू आवे, अर तू इन कार्टूनां के पाछै हांडै है, हैं? तो माँ तो भी करे है, तो भी करे है। वा पसंद है मेरे। पसंद है तेरा, तेरा तो मेरे चप्पल भी पसंद होगी, चप्पल भी पसंद होगी, चप्पल भी पसंद होगी, हैं? के के पसंद है, बता दे मन्ने। ल्या, सारा नशा तार दूंगी तेरा पसंद का। तो हैं? तन्ने मैं पसंद कोन्या? माँ, तन्ने ना पसंद है तो ठीक सै, नाट जा। तू नू करण नो। रोड पे जाता नू कह दे, मैं आज पाछै इसी छोरियां कानी देखूं भी कोन्या। वो तो ठीक सै माँ, पर नू ठीक सै नहीं, मुंह तै बोल। हाँ, हाँ, कोन देखूं। दांत भी पड़े है गल गल, हैं? चल, चला इसने। आज पाछै बोलिए तू झूठ, जब नहीं फांसी पर टांग दूं तन्ने, मन्ने असल की बीज मानी है तू। हट! कुत्त्यां ने खून खा लिया, बेकार सौदा। चाल इबे। चालूं हूँ तो माँ, तू नू तो कर। मैं न्यू कहूँ, तू न्यू तो ना करे, इतना सूधा ना सै जितना तू समझै है अपने आप ने। थू समझ तेरी पसंद पे, हैं? अरे तेरे तै वो बडला ए ठीक सै, बेशक उम्र लिकड़ गई हो, इब तई ब्याह का जिक्रा भी नहीं करता, इन चीजां तै तो बहुत दूर सै वो। अरे तेरे घणी आग लग रही है, हैं? माँ, दुनिया देख। मैं काट दूंगी तन्ने, मैं आड़े गेर दूंगी माँ, तन्ने। पड़ जाएगी मोटरसाइकिल, मेरी तो लाश बननी सै, छोड़ूंगी तन्ने भी नहीं। लाग जाएगी। लाग जाएगी, मर जा। तो रेल तले दे आऊंगी तन्ने मैं। तो माँ, मेरा ना चला इसने। मेरा माँ, मैं न्यू। तेरे लाग जाएगी, मेरे की मेरा लाग जाण दे, मर जाण दे, इसे दिन देखण तै तो बढ़िया। पैर का बाल ही हो गया दूर है, सारे शौक गंदे कामां आले के। ताकि ते का खा लिया, मैं तो मखा बेरा ना के करण मान ले जागा, आज माँ की क्यां में जरूरत पड़गी। मन्ने के बेरा यो दलद्दर इसा है। चलो है के? माँ, पड़ जाएगी अड़ा मोटरसाइकिल। पड़ जाण दे। घर ने भी जाके बात कर सके था। घर ने तो तन्ने पधारूंगी, उल्टा लटकाऊंगी घर ने। ठीक है। बेकार। बीपी हाई कर दिया। यो टंकी में भी पाणी साफ करना पड़ेगा, वरना तो कीड़े हो गए लागे इसमें, नरा गर्दा हो रहा है। बाबू। हाँ? ये कीड़े तो अपनी जिंदगी में हो रहे हैं, अपनी में के, म्हारी में हो रहे हैं। थारी जिंदगी तो ठीक चल रही है। अरे थारी जिंदगी में क्यां तै कीड़े हो गए, के बात सै? अरे वा तेरी माँ कोन दिखदी सवेर की, कड़ै जा रही सै आज? चोखा, थमने मेरी माँ तो दिखी, अर थमने कीड़्यां का बेरा पाट गया, थारी जिंदगी में कीड़े क्यों सै, क्यों ना सै। मेरी माँ ने राखी जिंदगी में कीड़े म्हारे? कि मेरी माँ गैल पड़ रही सै, उसने खरा माटी करवा रखी पूरे घर की। ठीक है बेटा, कद्दे थारा ब्याह का जिक्रा कर ल्यो, नू कहेगी, कोई लायक बहू आओगी ना, जिद करूँ, कोई लायक छोरी होगी, जिद रिश्ता करूँगी। बाबू, लायक का जिद बेरा पाट्या करे, जिद बहू घरां आ ज्या। मेरी माँ तो पहले नाट ज्या है, छोरी देख के आओ सै, जब तो नहीं नाट जाएगी। ये बेटा, तेरी माँ के लक्षण सै सारे, इस रांड ने है ना, नाश कर राख्या सै। देख, इब एक बात बता, वो सही सही के हो सै, उसका कोन बेरा पाट्या मन्ने तो। एक बात बता, तेरी माँ ने मैं नहीं ब्याह के ल्याऊँ रे, तो मन्ने के बेरा पाट्टा रे, अक सही के सै, अर आणी तो यह ही थी। अरे एक बात बता, 30 साल का तो तू हो गया, अर 28 का वो हो गया छोटणिया। इब मन्ने तो इसा लागे सै, तो हम ये कुआरे हो जाओगे, बूढ़े हो जाओगे, या ब्याह नहीं होण देगी। तो वो है तो राशि वाले है बाबू, समझा दो तो कोनी मानदी। अर सवेरे के संदीप बैठा के लेके गया था, माँ तो मेरे गेल चाले पर काम सै मन्ने, मेरे ले गया कड़े सै वो। ये आओगा, जिद बेरा पाटेगा बाबू। ये बता के भी तो कोन्या जां, अक फलाणी जगह जावां सां, यो काम सै। वही तो। भाई, ये बताओ, के करोगे? करणा के सै, बस मैं न्यू कहूँ सूं, मैं बाट देखण लाग रह्या सूं, मखा मान्या जा, मान्या जा। हैं? अरे ब्याह नहीं करांगे बालकां के, तो किस तरह काम चालैगा? अगर तुम खेत कानी जाए हो, कालू का फोन आया था, ले थाला में डांगर बड़ रहे हैं भाई। ओ तेरी कर ले भाई, जाके आऊँ सूं। अब बेटा, माँ बाप का फर्ज हो सै बालकां का ब्याह करणा, जिद उजळा होया करे आदमी। तो पर इसका बाबू समझ में कोनी आवे, लुगाई का क्या हो रहा सै। हम तो माँ बाप भी कोन्या, तो हम संभाल ल्यां, थम संभालो, बेरा पाटेगा। भाई, मन्नै ए करणा पड़ेगा किमी न किमी, ये न्यू तो मानना कोनी। एक खेत कानी जा आऊँ, दिखां, कदे उजाड़ कर दे डांगर। अरे इस किल्ले में तो सारा में पाणी भरया सै, और जुआर कानी जाण नै राह ए कोनी, और डांगर बड़ रहे सैं परां जुआर कानी। अच्छा कसूता काम होया, लत्ते काढणे पड़े, पाणी का महका जाणा पड़ेगा, और जाणा के पड़ा, नरा खर्चा हो रहा सै, कदे फंस के खड़्या हो जा, तो मुश्किल ए होगी भाई। बतलाई जा अड़ै एकला एकला। अरे के बतलाई जा? घरां ना बड़ियो। अरे घर ना बड़, खेत में डंगर बड़ रे, नुकसान करण लाग रे परां नै। ताड़े का जाणा जरूरी सै, परले डोले पर तै आवे, खेत में जाणा था तै, हैं? काम तै टलता हांडी जा, घरां क्यों ना पड़्या रह्या? इसा आया, पर इसे नै कमी उलाए दे। हाँ, तू तो न्यूए करिए, तन्नै बेरा परले डोले पर तो और घणा पाणी भरया सै, कदे आके देखे सै? फिर टिंडे लेण जा था पाणी में। हाँ। हैं? और बालकां नै क्यों करण लाग रही निकम्मी? और तू कड़ लिकड़ के जा रही थी, महाराणी बता के भी कोन गई। वाए बताण आई हूँ। वाए बताण आई सूं। सबेरे बता के तो जा, मैं उड़े जा सूं। मन्नै बेरा था मैं कड़ै जा सूं। हैं? वो तेरा टिंगर ले गया था। बोला, "चाल माँ, एक जरूरी काम सै।" अच्छा। और ले जाके और खड़ी कर दी मैं उड़ै। कठै? बहू दिखा के ल्याया है अपणी। बहू दिखा के ल्याया है? और निकम्मे काम करे है ना। यो तो गलत है काम ससुरे, न उरे क्यों बताई? अरे गलत हो चाहे सही हो, बहू भी तो ना थी एक बेलात की और पट्ठियां आली। और तन्नै बेरा है, मेरी तो के चॉइस है, मन्नै तो बहू चाहिए, संस्कारी चाहिए। अरे बहू तो संस्कारी होणी चाहिए, या तो मैं भी चाहूँ सूं। पर स्याणी एक बात बता, ये ओड हो गए, बूढ़े होण नै हो रे, पाछा कद होगा इनका ब्याह? अरे जब उम्र लिकड़ गई ना, तो फिर कोई ब्याह भी ना करेगा। आज कर ले, अपणी पसंद की देख के रहा है, हैं? भेड़ की लात गोडे तो तले तले। अरे तो के जवाब दूंगी मैं किसे नै? तो उसने या बहू है। निकम्मे नै मेरे तै क्यों बताई ना, मैं भी चाल पड़ूं और देख आऊं और जाके। आडे तोड़्या ही मत, खूब संवारया मन्नै तो उड़ै रोड पे संवारया। देखी जागी जो मारया तो नहीं करे सै न्यू। अच्छा, मारया ना करे, उत्पात मचावे ये इसा इसा। यो डट कोन्या सके, सबर कोन्या इसका है। अरे मैं तो देखण लाग रह्या सूं, तेरे भी बेरा कोनी के हो रह्या सै। कोई छोरी देख रह्या सै, वा ए पसंद कोनी आवे। हैं? या भी अच्छी कोनी, या भी अच्छी कोनी, वा अच्छी कद आओगी? अच्छी आवेगी ना। हाँ। जब घरां बैठी आ जाएगी। और नालायक लेणी है ना, चाहे तू एक जणे का 10 लिया। अरे ठीक है। न्यू के तोड़ा ए कोन्या। अरे तोड़ा कोन, न्यू के बेरा पाटे सै, लायक सै कि नालायक सै? देख, भेजा तो खराब करे मन्नै मेरा, मेरा पहला ही बीपी हाई होण हो रहा है। ओ बड्डा, बडला कित गया रे? उसनै तो घर नै छोड़ के आया था, अर मन्नै लाग्या वो ड्यूटी पे चल्या गया अलग। हाँ, ठीक सै, ड्यूटी पे तो लिकड़ जा है, जब के करूं, जब एक भी ना घर तै लिकड़ै है, तो टेना के मैं करणा सही कोन्या। अरे वा बात तो ठीक सै तेरी, फिर सुण स्याणी, एक बात बताऊं तन्नै। अरे बडले का तो ब्याह कर लिया, एक छोरी देख राखी सै मन्नै। किसी देख राखी है? किसी देख राखी सै, दाऊं देख राखी सै, और के देख राखी है, छोरियां बरगी छोरी। छोरी तो कई ढाल की हो सै, छोरे तो लंबी भी हो सै, छोरे तो छोटी भी हो सै, हैं? छोरे के बराबर तो हो कम तै कम, सुथरी तो लागै, घर तै लिकड़ै जब न्यू तो जोड़ा लागै, हाँ भाई, गया है जोड़ा। अरे तो इसी ए सै, छोरे के बराबर की ए सै, समझ गई? और बढ़िया घर सै, बढ़िया बालक सै। मैं तो न्यू सोचूं थी। हाँ। एक एक का खिंडा खिंडा का करेगा, दोनों का कट्ठा सूत बैठ जा, तो ये कर दें। अच्छा, दोनों का तो कट्ठा हो कोनी, एक का तू ना होण दिए, या कोई बात होई? पहली बडला है तो कर ले। चल सोचांगे, इब गाल में बतलाओगा के सारी बात? गाल में? अरे तो बस समझानी तो पड़े है ना, तेरे समझ में कोनी आवे बात। इब देख, मैं उड़े तक घर तक गई हूँ, टक टक करती खेत में, पहले मेरी टांगड़ी दुखे है। क्या तर जा थी, मैं आप ना जा रे। न्यू के पार पड़ा कर रोज की रोज। माँ ना आप तो बालक समझ ली। सारी हाण का फंडा हो गया माँ का तो। जी माँ जी सुना किन चली जा। न्यू ना देखा, घर की बहू हूँ, कि ना, कोई मतलब कोन्या। बेटी। बुआ। एकली एकली लाग रही है, किसने छो मारी है? थारी भाभी रही है बुआ, वे कर दें सब क्यां की कसर पूरी। तो नू समझ में ना आती, मेरे तै गलती के हो रही है, वे बिना बात की मन्ने तासे जावे हैं। हे बेटी, बुरा ना मान्या करो, छोटी छोटी बातां ने तम दिल पे लेके बैठ जाओ। अर तेरी सासू का सदा का ऐसा भाई सा है भामरा, पर दिल की बहुत अच्छी है। बुआ, एक आधे दिन का हो तो मैं मान भी लूँ। मैं ब्याह करके आई हूँ ना, उस दिन तै बेरा ना के तिरी मिरी रह माँ के, हर बात में नुक्स काम काढ़ना मेरा, मैं हर किमे काम कर लूँ, के पसंद ही कोनी आता। मेरी गलती के है? ए बेटी, वा सोधिया लुगाई सै, तड़के पहला नहाए बिना हम भी चूल्हा के बड़ जावां ना, तो हमने भी काढ दिया करदी बाहर। उसके किसे का काम करोड़ा पसंद ना आवे। पर एक बात तो सै, जो बात कहनी हो ना उसने, वा मुंह पे ही कह दे है। हाँ। अगला चाहे बुरा मानो, चाहे भला मानो। वा ए तो मैं कहूँ ना, अगला का मुंह पे मांजणा मार दे हैं। उसने छोड़े कोनी के गैल तो थोड़ी बहुत बात कह दे। जरूरी कोनी होंदा बुआ के सबकी बेइज्जती उसका मुंह पे ही करे। इतनी बुरी कोनी, बस थम उसने समझण की कोशिश करो। और हमने तो म्हारी भाभी बहुत अच्छी लगे है। मन्ने तो इसा लगे उन्हें मैं पसंद ए कोनी। क्यों? वे कदे प्यार तै तो बोले कोनी मन्ने, हमेशा मेरे गैल्या पड़ी रहे हैं। तम नू कहो वे अच्छी हैं। किसी बात करे बेटी? सही बात करूं बुआ, जाओ आराम कर लो थम भीतर। क्यों मन्ने भी लेट कराओ, ये बाल्टी ना मंजी तो चिथड़े पाड़ लेगी मेरे माँ। मंजे तो मांज लेनी, मैं मांज दूंगी बेटी। हाँ, और सुथरी तरियां पाट जाएंगे। कोई बात ना। ये देख, बेल भी जे उड़ै कै मैं अड़जा राखी सै, इसकै गांठ मार राखी सै, ये कर राख्या सै बेरा ए ना। सुथरी ढाल काम को करे ना, खोल ज्या हर नू गेर ज्या सै। अरे भाई। हाँ, बेबे। जमा ए डूब गया रे, शर्म नाम की चीज ए कोनी, धोरै कोई टपरी कोनी। एक आधा दिन तो न्यू सोचे, अभी को भला काम कर दिया। ये उड़िया के भी गांठ मार राखी सै, नुए छोड़ ज्या सै। हाँ बेबे, तू तो उलाहने देण लागी अर बिना सर्फ साबण धोण लागी मन्ने। बात के सै, मेरा के कसूर सै, किमे बताओ भी गी? ना भाई, कसूर तेरा थोड़ी है, कसूर तो मेरा है। अर तेरे छोरे का रिश्ता करवा दिया, बहू आगी आच्छी आंगण में हांडण ने, पर ना, थारे पर राखी ना जा वा। बेबे, यो तो तन्ने भला काम करया, छोरा ब्याह दिया, अर राखी को कोन जा, बात के सै वा को बताओ ने। मन्ने न्यू बता, पहले तो मेरी भाभी के बहू पसंद ना हो थी, अक बढ़िया बहू ल्याऊंगी, बढ़िया बहू ल्याऊंगी, छोरे कोड ओड कर लिए, इनका आण का तो कोई दरखत भी ना रह रह्या, आई समझ में? अर इब ले दे के एक यो रिश्ता करवाया सै, वो उसका कदे काम पसंद ना आवे, कदे उसके लतड़े पसंद ना आवे, कदे उसकी रोटी पौड़ी पसंद ना आवे। न्यू बहू ना रहा करे भाई, बहू का आगे बहू बन के रहो ना, जे बहू रहे है, नहीं तो आजकल तलाक होंदे देर ना लागे, नहीं तो आजकल तलाक होंदे देर ना लागे। ठीक है बेबे, या बात तो, अर बहू ने तो बहुत हिसाब किताब तो राखणी पड़े सै। अर पहली बात तो रिश्ते कोनी होंदे, अर रिश्ते हो जाए ना तो फिर मुश्किल में जे ढाल का काम हो जाए तो। देख भाई, सीधी सी बात सै, मैं तो 10 दिन रह जांगी, 15 दिन रह जांगी, मन्ने भी मेरा घर संभालना सै। ये बहू तो उसे ने राखणी है, उसने समझाओगा ना जब काम चलेगा। आए बेबे, तू किसी बात करे, तन्ने के बेरा कोन तेरी भाभी का। अरे अब ब्याही आई थी ना, जित्ते समझाण लाग रहे हो, मैं तो सारी उम्र लिकड़ गई समझांदी समझांदी, फिर लुगाई का समझ में ना आंदी, बेरा कोन के हो रहा इसका। भाई, इब घणी समझा के राखणी पड़ेगी। पहले तो थी वा एकली, अर इब हो गया काम बरोबर का। सासू 20 साल पहले आ जा सै अर बहू 20 साल पाछा आवे, तो सासू वाला जो सारा ताली कुंजी लेना देना सै ना, वो बहू ते ही सौंपना पड़े है, जब बहू डटे सै। बेबे, बात तेरी सारी ठीक सै, फिर उसने खुद ने समझना चाहिए। वा कोई बालक थोड़ी सै, नाजका सै, उसका भी दिमाग होगा थोड़ा बहुत, फिर ना समझे कोनी कती भी। उसमें दिमाग कोनी, आपणे तो तेज पड़े वा बाण भाइयां ते। अर उसने न्यू बेरा सै अक या चीज कहण की सै, या कोनी कहण की, फिर बेरा कोनी किस धोरै बैठे सै, दिमाग तो आधा उड़ै बांड्या हुआ सै। हाँ भाई, यो ए तो रोला सै, अर दूसरे की कान में फूंक मारोड़ी सै ना, वो खराब भी करया करे घर ने। हाँ भाई, मैं तो न्यू कहूँ अपना घर ने बांध के राख लियो, मैं तो जाऊंगी, मैं मेरा भी घर संभालूंगी भाई। ठीक सै बेबे, समझाऊंगा मैं। और देख, तेरी भाभी सै सही, इतना तू भी समझा, के बेरा उसका अक्ल में बात आए जा। हाँ, मैं कह दूंगी, तो इब तो मन्ने 15 दिन, 20 दिन डट भी जाऊं सूं, अब फिर मन्ने तो इसा आणा पड़ेगा, अक दो पोई दो काख में, अर रंडा लोटे राख में, आई अर गई। अरे इसी बात कोनी, तू तो समझदार सै, नू बात ना घुमा फिरा के समझा दिए, सीधी क्यां खातर कह। अरे मैं तो न्यू सोचूं सूं कि माँ बाबू तो सै कोनी, भाई भाभी सै, जे किमे कह दिया बुरा मान जाएगी तो आणा छूट जाएगा, और किमे बात कोनी। बात तो बेबे तेरी भी ठीक सै, पर कोई बात ना, मैं समझाऊंगा। हाँ। और समझाऊंगा कोनी, समझाए तो मानना कोनी, दबड़ काणी पड़ेगी। भाई। जिद मान जा तो मान जा। इस उम्र में लड़ाई भी अच्छी कोनी। न्यू सै, हलीमी तै मान जा, हाथ्यां तै सुलझ जाए, इतना दांद नहीं लाने चाहिए। आ जा, चाय पीवांगे, न्यू कह देगी, के बतलाओ थे भाण भाई? चाय के पीवांगे, तन्ने इसी बात बता दी, मेरे तो चिंता होगी। बहू चाय इतनी बढ़िया बनावै, अदरक गेर के न, मैं तो न्यू कहूँ, पींदे पींदे कौन सी का माणस। बात तो तेरी सही सै, बहू मैं चाय कई बार पी ली उसका हाथ की, फिर तेरी भाभी तो कोनी काम की। बतेरी डट ली, जनावरां ना तो। भाभी, घरां जा के आओ के, झोला झाला धरी सै? मैं किते कोनी जाती। तो? इब तेरा कर दिया है पैक सामान। हाँ। इब तू जाएगी। पर भाभी, मैं बिना जाऊं, मेरा भाई नाटै था मन्नै। तेरा भाई तो के बेरा के कहेगा, तेरा भाई तो न्यू कहेगा कि सुन। आड़े अपना घर बसा ले, बसा लेगी? ना भाभी। तन्नै शर्म नहीं आओगी? घर ना बसाऊं मैं। ए, यो बैग पकड़, और ब्याह लिया है वो, और तेरी बाजी बांध के धर रखी है बाहर नै। सुन मेरी बात। हाँ। मेरा भाई न्यू कह था, अक छोटणा छोरा खातर छोरी और देख के आणी सै, इब्बे उरे ही रहिए। अर मन्नै बाजी की जरूरत ना है। मिठाई आजकल बालक खा तो हाथ कोनी। मैं इब तो आई हुई यो काम और करवा के जाऊंगी, फिर तो फिर के रखा आ जाएगा। रोशनी, क्यों दिमाग खराब कर रही है? क्या? हैं? इसका हो लिया ना, ये पहले दूसरे का करवा के जाएंगी, फिर उसका हो ले, जब न्यू कह दिया मेरे भाई का भी करवा के जाएंगी। हाँ, तो एक का रिश्ता करवा दिया ना मैंने। देख, सुथरी हम तेरे ध्याए रिश्ते तै, ठीक है? क्यों, के कमी है भाभी? मन्नै कोनी अच्छी लागी तेरी या ल्याई ओड़ बहू। तो कमी तो बता भाभी। कमी या है, बस मन्नै अच्छी ना लागी। और जब मन्नै कोई चीज अच्छी ना लाग्या करे ना, तो उसमें 70 कमी होया करे। देख, सारा घर का काम करे है भाज भाज के। जब मन्नै छोरी ए पसंद कोनी है, तो घर के काम नै के मैं चूल्हा में दूंगी? मन्नै नहीं पसंद। भाभी, मेरी बात। तू मेरी बात सुन, तेरा भाई कहो ना कहो, मन्नै तेरा झोला बांध दिया ना, जा। देख भाभी, देख, तन्नै तेरा भाई याद करे है। अरे मेरा तो ना करता, तेरे घर के तन्नै याद कर रहे हैं। फिर मन्नै छींक आनी चाहिए ना। हाँ, तो मन्नै याद करे हैं। अगर म्हारी मम्मी म्हारी माँ नै भेजती क्या तो कोन्या। इब तू जा, जा के ना फोन कर दिए, अक मैं ठीक ठाक पहुंच गई। ना भाभी, जब तक मेरा भाई कहोगा ना, जब तक रहूंगी। वो कह देगा ना, अक बेबे तू चली जा, जब जाऊंगी। भाई का के फंड है, हैं? जब मैं कहण लाग रही, मैं इस घर की मोरधण हूँ, जब मैं कहण लाग रही, एक तू अपना घर संभाल, तो क्यां तै डटेगी? और छोरी होया करे एक दो दिन की, ठीक है, ब्याह पाछे छोरी का अपना घर हो सै। तो इसी नई नवेली कोनी मैं। हाँ, तो फिर आड़े के करेगी? आड़े काम के रह गया तेरा? मैं मेरे भाई के गेल जाके वा छोरी देख के आऊंगी, रिश्ता करके। कित्ते ना देखाणी, कोई छोरी ना देखाणी। मन्नै थारी पसंद तै ब्याह करणा ए कोन्या इब। इब करूंगी मैं अपनी पसंद तै ब्याह। भाभी, तन्नै 30-30 साल के तो छोरे कर दिए, अक बढ़िया बहू ले। मेरे तो कवारे मर जाओ चाहे, तन्नै कोई मतलब? एक बार तेरे ऊपर न्यू विश्वास करया था, मखा ले ठीक ठाक रिश्ता करवाओगी, उसमें तन्नै रांद पाट के गेर दी। तो भाभी, बहू में कमी कोनी, ओछी नहीं, काली नहीं, काम खूब करे, सामी बोलदी नहीं, हैं, ऐर गैर चलदी नहीं, पढ़ी लिखी समझदार बहू सै, तन्नै बहू राखणी है। मन्नै बहू राखणी आवे है, पर मन्नै पसंद कोन्या। और जब जो चीज है ना दिमाग नै नहीं पसंद हो ना, तो उसनै वा जी करके भी रखेगी ना, जब भी किते ना किते, किते ना किते कोई ना कोई कमी पावेगी। भाभी, वो तो तू मेरी माँ बरगी सै, मन्नै सदा ही तेरे तै अपनी माँ का दर्जा दिया है। और जब फिर भी न्यू कहो ना, तू चली जा, तो ला मैं मेरे भाई तै बात कर ल्यूँ हूँ। जे वो न्यू कहेगा ना, चली जा, तो मैं एक मिनट भी ना डट। एक बात का रट्टा लगा रही है। के बात भाभी? ना जा, ना जा, ना जा, ना जा। और के बात होती? तो भाभी, इसा तो सीर होगा मेरा भी इस घर में। क्यां का सीर? मैं जामी हूँ इतनी। हाँ, तो जामी है, इसे इज्जत कर दी ना। झोला ठोक रख्या है तिल्लां का, जामी है तो। तेरा आए का आदर ना करते के, जामी है तो? और रही बात माँ की, भाभी भाभी होया करे और माँ माँ ए होया करे, ठीक है? भाभी में माँ ना ढूंढे। वा थारी सोच है भाभी, मन्नै तो कदे फर्क ना समझा। ना फर्क समझा ना, तो ले अपना झोला ले और जा। रुक जा, मैं मेरे भाई तै बात कर आऊँ, चली जाऊंगी, कोई बात नहीं। कसूती नौकरी लगाई है भाई। मेरे भाई तै बात कदे भाई तै, कदे भतीजा तै, कदे क्या है तै, कदे क्या है तै। मेरी क्या इज्जत रहेगी फिर, जब मेरे कहे तै ना जागी तै? भाई भाभी आली। माँ का तो करड़ा काम हो रहा है, बिना कुकर बात बनेगी। रही हुई मन्ने तो वा छोरी भी न्यू दिखाई थी कि पहले वा दिखा ल्यूं, माँ कै वा ना पसंद आओगी, पाछै सुनीता पसंद आ जाएगी। पर किस तरह, माँ तो चिंडी और ढाल की चढ़ा रही सै। मैं न्यू जाणै सुनीता नै ल्याऊंगा, पर मेरा ढंग तो। फोन किसका आण खड़ा है? 100 साल जीवेगी, याद करदी फोन आ गया। हेलो। हेलो, कितनी देर होगी मन्ने फोन करती ना, फोन क्यां तै ना ठाया? अरे, साइलेंट था फोन। अच्छा, के करो थे? हैं? के करो थे, मैं तो न्यू पूछूं हूँ। किमे कोनी, अपने कर्मां नै रोण लाग रहा सूं, दिमाग खराब हो रहा सै। इन बातां छोड़ो, के रही फिर? मैं तेरे बारे में सोचण लाग रहा था, रहवै के थी, बस फंस्या बैठा हूँ। क्यों? क्यों के होती? माँ सिर नै आ रही है जमा कती। अर वा तेरे चक्कर में वा पहले वा छोरी दिखा दी ना, कविता। वा तो पसंद आई ना आई, पर मेरी देही जरूर बधा दी थी माँ नै तो। क्यों? क्यों? इसी छोरी पसंद करेगा न्यू, अर वो आगे तक किसे छोरी कानी देख ना लिए, मन्ने को घणा करड़ा काम कर राख्या है। फिर न्यू कै दिन पार पड़ेगी? घर क्यां तै तो बात करनी ही पड़ेगी। कै दिन पार के थी, मैं किस तरह बात करूं और के कहूं और के नहीं। माँ तो कती जी नै आ रही सै। अर माँ नै के बताऊंगा कि मेरे कई साल हो गए, मेरा ब्याह हो रहा सै। मैं तो बस फंस्या बैठा हूँ कसूता। तो इब न्यू फंस्या बैठा हूँ मैं, माँ छो में आ री है, घर के छो में आ रहे हैं, ये बात कर ल्यो के बात टल जाएगी? बतानी तो पड़ेगी, आज नहीं तो काल। अर मैं कै दिन बैठी रहूंगी अड़ै घर नै? मेरे भी घर के कहण लाग रहे, ब्याह हो रहा, अपणे सासरे में सुथरी लाग्या करै छोरी, अड़ै कै दिन बैठी रहेगी? गाम राम तै भी जवाब देणा होवै, छोरी अड़ै क्यों बैठी है? अरे, हर चीज का टाइम हो, पर तै तो सिर समा तेली भारी करवाणा चाहो सै। या के मतलब होया? अगर जब ब्याह हो रहा अपणा दोनुआं का, तो कर ले माँ तै बात, न्यू कह दे माँ हमने ब्याह कर राख्या बस। माँ भी तो बहू चाहवै है ना, माँ भी तो न्यू ही चाहवै कि मेरे छोरा का ब्याह हो जा। माँ तो न्यू लाग रही सै कि मन्ने मेरी बहू का इंतजार सै, लायक बहू का फलाणा, न्यू बेरा ए कोनी बेटा ने ब्याह कर राख्या सै पहले। तो बता देणी चाहिए ना, गलती तो अपणी है, माँ बाप की गलती थोड़ी ना है। इब अपन दोनों ने जो गलती कर राखी, वो माँ बाप क्यों सजा भुगतेंगे? वा सही कह्या करै लोग, न्यू ले एक झूठ छुपाण तै 1000 झूठ बोलणी पड़ै, पर अड़ै तो लाख बोले भी काम ना चालै। तो झूठ बोलणा तै पार ना पड़ै, बताणी तो पड़ेगी। इब मैं अड़ै कै दिन बैठी रहूंगी, मैं के जवाब दूं घर क्यां तै? माँ भी मेरे तै पूछै, बाबू भी पूछै है, किस किस के मुंह बंद करूं मैं अर किस किस तै सफाई दूं? के कहूँ, ठीक सै, तू एक काम कर फिर। के काम? तड़के लेणे आऊँ तन्ने, तड़कै आ जा। ठीक है, फिर कर लूँ तैयारी? तू तैयारी कर ले, बस घणे दिन हो गए, दिमाग कति पजल चाल रहा है। हाँ, तो देख लियो, कदे मेरी आड़ै तैयारी करवा द्यो और मैं आड़ै सारा कह द्यूँ, हाँ भई, मन्ने लेणा आवै है, मैं तड़कै जाऊँ हूँ, खामखा बेइज्जती करवा द्यो। ना, बस तैयारी कर ले तू, तड़कै तेरा घर प्रवेश करवाणा है। चल, ठीक है तो। ठीक। ठीक। और के बता, माँ तो 2 साल कोनी मानै नै कि मैं आड़ै बैठी रहूंगी। इब घर नै जाए तो बात बनेगी, घर नै जावांगे जब रुस्सा मनाई हो जाएगी, मान जाएगी एक दो दिन में। बता, न्यू करूँ, इब माँ तै बात करके ना बस तैयारी कर लूँ। ले भाभी, इब तो राजी होगी। बढ़िया साबण लाके तेरा सूट धो दिया, तावळा सूख जाएगा। मैं तो सूट आप धो लूंगी, मैं तो राजी, बेरा तन्ने क्यूकर होगी, अपणे घरां चली जा। फिर चली जाऊंगी सवेरे। के है रै यो? माँ। तो जान है राम राम में। बहू है। कर दिया ना वही काम। भाभी। हैं? डट जा ना। बराबर। कर दिया ना वही काम। हाँ माँ, कर दिया। ठीक, घणे दिन तेरे धोरै लखा लिए, घणे दिन तन्ने अपणी चला ली। इब इस घर में चालेगी तो मेरी मर्जी बस, और किम्मे कोनी। मैं मेरी बहू नै लिया आया, अड़ै रहेगी। चल, चल, हट, चल। उरै नै आ जा, इस कानी हाथ ना चलावै, ठीक है ना? आज तै काल हो जाएगी। भाभी। अरे एक और बात है, आज का कोनी हो रहा, पूरे 2 साल हो रहे हैं ब्याह नै, या और सुन ले। कदे तन्ने तेरे बालकां की मन की कोनी पूछी ना, ये सुन ले तू, आगे और सुणदी जाइए। भाभी। चली जा मेरे घर तै। हाँ? भाभी, किसका घर है? मेरा घर सै, मेरा बाप का घर सै यो। तेरा ना है, छाती पे धर के ना ल्याई थी तू अड़ै। अच्छा। ठीक है, और ना छाती पे धर के ले जा। माँ, जितना अधिकार आपका है ना इस घर में, उतना अधिकार मेरा भी है। जिस तरह आप इस घर में बहू बन के आई हो ना, मैं भी बहू बन के आई हूँ। तू भी बोलै है। या क्यों बोली? बोलेगी। क्यां तै बोलेगी? इसका घर है, ठीक है। ए भाभी, हाथ जुड़ा ले, रोला ना कर। मैं न्यू कहूँ तू चुप हो जा, बीच में मत रह बोल रहा है। अरे मैं न्यू कहूँ सूं बराबर के हो रहे हैं ये। बुआ, रोला ना कर। क्यां तर सिर फोड़न लाग रही है? मेरी माँ ने किसे की माननी ना धरती पे, अर मानना ने। भाभी। मेरे घर में ना रहण दूं। कुछ तेरा घर, मैं तो न्यू सोचूं हूँ, यो घर तेरा कुकर सै? तेरे बाप का घर है ना, तो मेरा घर भी है यो, समझ गया? जितना अधिकार उसका है ना, उतना ही मेरा है। मैं फैसले ले सकूं हूँ इस घर में, अक कौन आणा चाहिए और कौन नहीं आणा चाहिए। बात करे है। माँ, तन्ने कदे फैसले तो कोनी लिए, तू किसे ने देख के तो राजी कोनी। जो तन्ने अच्छा लागे ने, तू उसने राजी है देख के, और तन्ने कोई धरती पे अच्छा लागदा कोनी। मेरी बुआ रही, तू इसे के सर पर चढ़ी रह सै, जिसमें के इस घर में तेरे तै पहले मेरी बुआ ने जन्म लिया होगा ना, पर तू किसे की कोनी। अरे बेटा। लेगी फैसले। और कहूँ ना, के कह, मेरे बाप का घर है जिबे मेरा घर है, ठीक सै? भाई, भीतर चाल के लड़ लियो ना। ना, ना, बाहर नहीं लड़े, मैं तो चाहूँ गली में लड़े, जिब ताऊं बेरा पाटे। हाँ, तो लड़ ले ना। लड़ ले। लिकड़ ना आड़े तै लेके अपनी बन्नो ने। मेरे भाभी। कै दिन हो गए, दब के रहना पड़े है, चुपचाप। ए भाभी, मेरी मान ले, चल। मैं न्यू कहूँ, भीतर ना ले आइए इसने ले। भीतर ए आवैगी माँ। चल। ठीक है, भीतर ए आवैगी या। लेगी फैसले। फिर यो रोला तो होना ही था, यो 2 साल पहले हो जाना था, तो कम से कम अढ़ाई वो कह्या करें ना, जागो तब सवेरा। ईब हो गया ना, ठीक हो गया। अर चलो ठीक सै, तू आ गई, अर ल्याणी भी थी, पर मेरी माँ कै आँख हो जाएंगी कि इस तै न्यारे भी कोई इस घर में फैसले ले सकै है। अरे कितने एक दिन हो गए, दब के रहना पड़े सै। माँ जिस ढाल कह, दिन है तो दिन, रात सै तो रात, माननी पड़े सै। तो इब के हल होगा? माँ रहण देगी कि ना रहण दे इस घर में? के बात है, तन्ने इब कती विश्वास कोनी के, कि मैं तेरे गेली कोनी? गेली तो हो, या तो विश्वास है, पर लड़ाई तो होगी ना शुरू। स्याणी, लड़ाई हो चाहे किम्मे हो, इब तू इस घर की बहू है, जो इस घर में आ गई तो ठीक सै। इब जो तन्ने करना है वो कर, माँ बाप की सेवा कर, न्यू नहीं कदे तू सर के ऊपर तै जा इनके। किसी पागलां वाली बात बहू बन के रहिए इस घर में। हाँ, तो बहू बन के आई हूँ ना, तो बहू बन के ही रहूंगी और इनकी सेवा करूंगी। कोई बात कोनी, आज नाराज है तो काल नै राजी भी होगी, मान जाएगी, इतना तो मन्ने भी भरोसा है। को राजी का बेरा ना, को नाराज का बेरा ना। चला फिर। बेरा ना माँ मानेगी कि ना माने, तो न्यू लड़ाई करे जागी बेरा ना। अक सारे इसे इस घर में। सुनीता, ठीक तो है ना? हाँ, ठीक तो हूँ। अगर ब्याह ही करना था तो पूरा समाज के सामने करते ना, छिप के करेड़ा ब्याह, ब्याह कोनी मान्या जाता कदे भी। जीजी, सारा समाज के सामने ही कर राख्या है यो ब्याह, अकेली ना कर राख्या, और पूरा परिवार है मेरा गैल है। बस इन तै मन्ने कही थी कि अपना परिवार ने बुला ल्यो और बता द्यो सारी बात, पर ये न्यू बोल्या ना मेरे घर के मानने ना गी, एक बार ब्याह कर ल्यां हाँ, फिर चाल पड़ांगे। ये मन्ने के बेरा कि माँ इब भी ना मानेगी। पागल, तन्ने तेरे घर क्यां के आगे ब्याह करया है, तू सुख कोनी पावे। देख, मैं वो उनमें तै ना हूँ जिठानियां में तै के बददुआ दे दी के ना तेरे तै चिढ़ मानूंगी, इसी कोई इरादा कोनी मेरा। पर तन्ने बेरा सुनीता, मन्ने बाबू पसंद करके ल्याया था, मैं सारे काम करूँ हूँ। अगर मेरी तबीयत भी खराब हो ना तो भी मैं कदे आराम ना करती, गोली लेके लाग जांगी, तो भी माँ ने मैं ऐसी पसंद कोनी आई हूँ। माँ नू चाहवे कि सर्वगुण संपन्न बहू हो, माँ चाहवे उसी बहू आवे। मेरा नू समझ में आज ती कोनी आई है कि माँ किसी बहू चाहवे थी। तू तो नू ब्याह करके आई है, तेरे गेल्या तो बेरा तो जीजी, एक बात बताओ, ये सारे गुण जो माँ नू कहवे ना कि मेरी बहू में होने चाहिए, खुद में हैं? सैं, जिद्दे तो। सारे गुण किसे में कोना होते जीजी। सुनीता, खुद की नजर में होवे हैं। सफाईदार आदमी ने सफाईदार ए भावेगा, सुगला ने सुगला भावेगा। ठीक है, तो मन्ने ना बेरा माँ किसी बहू चाहवे, आज ती मेरे कोनी पल्ले पड़ी है। या ही मैं तन्ने कहूँ, देख, जो कर लिया सो कर लिया, माटी गेर, लेकिन है ना, आगे माँ जिस तरह कहवे ना, उस तरह कर लिए। तो मैं के मना करूँ जीजी? जिस तरह माँ कहेगी ना, मैं उसी तरह कर लूंगी। और सारा घर का काम करूंगी, कदे स्यामी ना बोलूं, और उनकी सेवा भी तो करूंगी। और के चाहिए उनने? वो तो मन्ने भी ना बेरा आज ती कि उन्हें चाहिए के है। बाकी मेरा तो इतनी बताने का फर्ज था, क्योंकि देवर ने इन बातां का थोड़ी ना बेरा हो, मर्द माणस इन बातां के ध्यान ना रखा कर कदे भी। ठीक है, चाय बना राखी, तेरे खातर ल्याऊं? मैं बना लूंगी चाय, तू ले आ। ओहो, आज तो तू आई, आज चाय बनाओगी। कोई बात ना, फिर के हो गया? अरे, खराब माटी करवा राखी सै। न्यू कही थी, काम कर लियो, कोई कोनी करता। खराब माटी अपने हाथां करवा रहा है, ठीक है। हांडी जा कट्टे ठांता। के करूं तो? कट्टे ठावेगा। तू तो हाथ लावे कोनी। हाँ, मैं तो कोनी लाऊं हाथ। हाँ, फिर के करेगी वा तू? तेरी बेबे, वा ला लेगी हाथ, वा जानती भी कोन्या, कहीं हाथ भी ना जानती वा। अरे तो तेरा के आगे का खास है, के कर दिया उसने? आगे का? अरे जिसने जाणा है, हैं? जिस बिना आड़े तान बाजे है, उसने तू जाण क्यों ना देता? आड़े मोड़ बनवाओगा उधर है। अरे बाण बेटी तो आया करे सै और रुक्या भी करे सै पीर में, तेरा के आंट लाग गया सै, बता। अरे बाण बेटी होया करे दो दिन की, बाण बेटी डेरा घाल के ना बैठा करते। अर उस संदीप का करवा दिया नाश, पहले वो बड्डे का नाश करवाया था। अर मन्ने तो जितनी लागे है ना, इस संदीप की बहू जो आई है ना, इसमें इसका हाथ लागे है। हाँ, तन्ने तो बस यो ही लागे सै। तू तो छोरे ने ब्याहण कोन दे। अरे ब्याहण देगी कोन, छोरे ब्याह होगा ठीक सै। तन्ने अर तेरी बाण ना अपणे आली कर ली। जो करणा था ना, वो करके दिखा दिया। नाश करणा था, वो हो गया। ईब तू न्यू बता, आगे ईब और के करवाओगा? ऊँट मटीला ठुआओगा? अरे या क्यों ऊँट मटीला ठुआओगी? इसमें मेरी बेबे का के कसूर सै बता? इस संदीप ने तो 2 साल पहले ब्याह कर रख्या था। करवा रख्या है, बहू ईब आई है, ठीक है। अर मन्ने इसा लागे है, यो बडले का जो रिश्ता होया है ना, जो ब्याह होया है, यो भी पहले तै हो रहा है, बहू ईब ल्याया है यो। अरे तले तले तागा फिरण लाग रहा है, पर तेरी आंख्यां पे पट्टी पड़ी है, पट्टी। उन तार कोन सकता, तेरी बेबे तारेगी। तेरी आंख्यां पड़ी पट्टी, मेरी तो खुल रही सै सुथरी ढाल, तेरी आंख कोन खुल रही। सारी हाण है ना, उल्टी बात करी जागी। देख, इन अपणे आली कर ली अर मैं अपणे आली करके दिखाऊंगी। रहण मैं भी नहीं देती हूँ, कै तो मारूंगी अर कै मरूंगी। रहण दे, उल्टे काम नहीं करया करे सै। छोरे घर बस गया, तन्ने तो राजी और होणा चाहिए। के राजी होणा चाहिए, हैं? अरे इन बहुआं गेला फाकी तई का साझा कोन्या होया, ना इनके ढूंढ में तै किमे आ रहा। रहण दे धन की भूखी, दूसरे का धन पै आस नहीं करया करे सै। आपणा कमावांगे ना, जिद काम चलेगा। अरे रहण द्यो, तित्तर जाणे तित्तर की, मैं जाणू थारे भीतर की। मेरी बाण आ जा, तो ये क्यों आई? साली साढू का केस ना ही हो है। अर इसने तो आड़े तै डिगण भी ना देता। अपणी बाण की तो तन्ने इतनी मेर आवे, अर मेरी बाण दिखती है तेरे माथे में 70 ढाल की त्योड़ी पड़े है। अरे तो मेरी बाण सै, मेरा खून सै। तब वह भी मेरी बाण सै, मेरा खून सै। समझ गया? अरे हाँ। तो एक बात बताऊं, ब्याह शादी में तो बाण बुआ आया करे, हाँ तो ना कि साली साढू। अरे तू खा के उनका दरियावर। अर के साली, अर के साढू, रिश्तेदार क्यों जाया करे फिर? ये मेरी बाण का ब्याह था, 2 दिन तई ना लिकड़या तू उड़े तै, सारी मिठाइयां ने संगवा के आवा है के? तो अगले बुलावेंगे तो जाएंगा। तो तन्ने क्यां तै ना बुलाई? अरे बुलाई तो थी ए, तो उन्हें महीना पहले ल्याके बिठा ली आड़े। महीने, ना, ना, महीने तो इधर तेरी बाण आण आली रही। हाँ। ये मेरी बात सुन, एक किर ला की, मैं तो अपणे आली करके छोड़ूंगी, चाहे किम्मे हो जाइयो। तू रहण दे, सिला के खा ले, अच्छी बात कोनी। अच्छी बात ये सै, घणा तेरे आगे है ना होठ पीट्या तो कोई फायदा भी कोन्या। इब तो मन्ने ही करणा है, मन्ने ही सोचणा है। तू देखी बैठ के ना, अर तेरी बाण देखियो। मैं न्यू कहूं सूं सुधर जा, इस घर ने बस्या है, बस्या रह जाण दे। क्यों बारा बाट करवाओ सै बिना काम है? बहू आऊंगी ना, तो मेरे पसंद की आऊंगी। अरे पसंद ने ना पसंद क्या होती, बहू तो करम की आवे सै। हाँ, और? हाँ। करम की आवे सै, मेरा माथा मंड रहा यार तू। अच्छा। बिना करम का सौदा। और तू मेरे करम में लिखी थी, मेरे भाग फूट रहे थे जो तू मेरे पल्ले पड़ी। लुगाई के बेरा कोनी के आ रहा पां तले, जमा सुहाण कोनी, ना बहुआं की, ना बाण बेटी की। इसी भी होया करें के, नाश करके छोड़ देगी। सुनो के? के करण लाग रहे हो? अरे इसमें मेथी गेरी थोड़ी सी, माँ हो जाए तो। और उस ऊपरली में के बो दिया? वो मैं धनिया बो रखा है। हैं, उग गया यो तो। वो मैं न्यू कहूँ थी, इब या घर में चिक चिक बाजी कै दिन चालेगी, मिटेगी कोना मिटे, अक न्यू ही चालणी है, अक माँ ने कोना समझणा। स्याणी, माँ के समझ में ना आवे, उसका तो न्यू ही कोनी बेरा पड़ता, चाहवै के सै, इस घर का नाश चाहवै, बस न्यू बेरा जरूर सै। उन्हें न्यू ही कोनी किसी की इज्जत करनी है, किसे तै प्यार तै ही बोलणा है कि कोई प्यार तै तेरे तै ही बोलण लाग रहा है ना। उन्हें तो वो एक लाठी सारा ही घर आख रखा है। ना, हम भी स्यामी बोलती हूँ, घर का काम ना करती हूँ तो कहती अच्छी लागण लाग रही। अभी चल बहू ना स्यामी बोलना, घर का काम कोन करती, घर तै बाहर जावां ना तो भी घूंघट करके जावां इतना बड़ा। या है तो घर ना आके खोलां, हाँ, फिर भी माँ का दिक्कत हो ही रहा है। अरे तेरे लिए तो सदगी कि भाई तू मेरी पसंद की है और मेरा तरीका तै ब्याह रहा, वो तरीका वाला ब्याह उसे ने दुखी करने लग रही है भाभी ने, बता कुकर पार पड़ेगी। तो इब समझा दो अपनी माँ ने, के तो समझ जाएगी, के तो थम समझा ल्यो, अर नहीं फिर हम समझाण पर आगे, नू देख ल्यो, फिर दुनिया भी तमाशे देखेगी कि बहू स्यामी बोले है। पर नू ना बेरा कि बुलवा दी है। मन्ने तो घणे दिन हो गए स्याणी समझांदे समझांदे, पर माँ समझे कोनी। कितना हांगा ला ल्यो, वो माँ नै समझाणा अर ऊँट रेल में बैठाणा एक सा वारा है। बेरा ना के चाह रही है माँ, मैं तो नू सोचूं थी, चल आज आज का कलेश है, आज आज किमे बोल के रह जाएगी, तड़के तो राजी बोलेगी, 10 दिन बाद बोलेगी, 20 दिन बाद बोलेगी, पर माँ में तो थोड़ा बहुत भी फर्क ना पड़ता। माँ में फर्क पड़ा कोनी, माँ में फर्क गेरना पड़ेगा, अर वो भी थमने, थारे हाथे, और किमे कोनी। हमने तो घणी कह के देख ली, बाबू नै, भाई नै, मन्नै, पर वो किसे कोनी मानदी। ठीक सै, फिर तम नू कहो ना, अक थमने समझाणी पड़ेगी माँ, हम तो समझा देंगे अपने तरीके तै। फिर नू ना कहियो, अक मेरी माँ के स्यामी बोलो हो, अक मेरी माँ तै के कह दी। आराम तै, हर चीज का हिसाब हो है, हर तरीके तै, नू नहीं कि खुद भी खराब हो जाए। कित्ते ना हो, वो मन्नै बेरा कि के करणा है, क्योंकि आरजू का बस की तो सै कोन्या, वा तो बेचारी गऊ है, उसनै तो जिस तरह किमे कह दे ना, तो वा चुपचाप सुण ले है, वा उल्टा जवाब कोन्या देती। जो कुछ करणा है ना, मन्नै ही करणा है। मैं तो या ही कहूँ हूँ, तो तन्नै करणा हो चाहे भाभी नै करणा हो, पर इसा कि अपणी इज्जत थारा हाथ में सै हिसाब तै। मैं नू ना कहंदा कि मेरी माँ का सर फोड़ दो, अर मैं नू भी कोनी कहंदा कि उस पै फुड़वा लो। पागल हो रहे हो, इतनी के मैं पागल हूँ कती के सर फोड़ दूंगी? अपणे तरीके तै बढ़िया तरियां समझा दूंगी मैं। हाँ, तो समझा दी, किस ढाल समझाऊं, देख ले। तो थोड़ा पाणी लेके आ। पाणी का के करोगी? पौधे में घालो। ओ, घाल दूं इनमें। तो सांझ सी घालिए, तो जल जाएंगी नहीं ये। बेबे, कड़े गई बेबे? मौसी भी ना दिख। अरे ओ भाई। मौसी, राम राम मौसी। राम राम। के बात? बात किमे कोनी मौसी, वो मंदिर में आया था ने, मैं खाली बेबे कै आ रहा हूँ, वो माँ नै थोड़ा सामान दिया। अरे मंदिर में ना आंते, जिब भी आड़े धरया रह है, हैं? यो ही काम है के तमने? तो मौसी, के बात होगी? बाहण के तो भाई आए जाया करे। तो न्यू थोड़ी ना आया करे, काम धंधा कोन्या? तेरे माँ बाबू नै संभाल्या कर, और टिंगर तू हांडै गिट्टे भिड़ांता, किते काम धंधा लाग जा। राम राम बेबे। राम राम भाई। माँ, भाई सै वो मेरा, तमीज तै बात कर लियो उससे। तमीज ज्यादा करूं और तमीज कित गई मेरी? अच्छा। हैं? आरजू। दलठ मार दिए मन्नै इसकै। रहण दे न बेबे तू, मौसी मेरे तै कह ना, मैं कह दूंगा। तो भाई रहण दे की बात कोन्या होया करे, माँ सारी हाण नू का का नहीं करया करे। तो और नू देख्या कर, घर में रिश्तेदार आ रहा है। तो तेरे रिश्तेदार आके मैं तोड़ लिया के? मौसी। वाह, हैं? बेइज्जती कर दी, ऊपर तै नू कह तोड़ लिया के आपने? मैं नू कहूँ, अरे भाई, तू न्यू कर। मैं गलती तेरी बात, अरे तू छोड़ गलती नै, गलती ना मान्या करती आ। मैं मानण लाग रहा। हाँ, तो तेरे मान्या तो हो के है, तू न्यू करे, अपणी बाहण नै उड़ै ले जा। तेरी माँ नै भी किमे लेणा देणा होगा ना अपणा, उड़ै दे दिवा देगी। क्यों तीसरे दिन तेरा न्यू रहा करे, मैं देण आया हूँ, मैं या चीज देण आया हूँ। बेबे की थोड़ी ले, थारी भी तो लेके आऊँ मैं, थारे भी सामान दिया मेरी माँ नै। मन्नै ना चाहिए बेटा थारा सामान, तू अपणी बेबे नै ले जा, अर या भी उड़ै रह लेगी, अर मैं भी घणी ना बोलूंगी। क्यों? भाई, मेरी सासू नै ज्ञान हो रहा है, नई बहू आ गई मेरी सासू कै, क्या ना पुराणी के दांत गिणे थी। मन्नै तो पुराणी भी ना चाहिए थी, वा नई भी ना चाहिए थी। रहण दे ना बेबे। माँ, छोरी जाम लेते जब कुछ चाहिए ना था तो। तू मत कह ने, मेरे तै कह मौसी, मैं कह दूंगा। तो भाई दिखा, डांट ले ना, इस हाथ तै डांट के दिखा दे इसनै। हर रहा है, कह पाछै और घणी पिछड़ेगी। बेकार किते की। घर के की बेइज्जती ना सुणी जा तो। हाँ, तो ना सुणी जा ना, अपणे घर क्यां नै सिर पै धर के नाच। मेरे तलाकी लग गए के? मौसी, मैं टाल कर दूंगा, आण की थम क्यों लड़ो हो तो? तमने तू ओट रखी है। ओट ना दम फर। थारा काम करूं हूँ, और थारा छोरा भी कितनी स्लिम बॉडी ना, ना थम घणी रूप सुंदरी। हाँ। आई बात समझ में? खा खा के लेदरी होती जा है। थारा घर का धंधा फूकूं हूँ दिन रात। राम राम मौसा। राम राम बेटा। बाबू, जब ना माँ नै बहू चाहिए थी, तो क्या खातर छोरे ब्याहे हैं? तो नू समझ में ना आई, आज तै मेरे तै एलर्जी के है। अरे मेरे भाई आराम है, तई ने देख के कोन सुहांती। क्या तरसानी रोला मचा राख्या सै? छोरा आया सै, राजी खुशी की बूझ, चाय पाणी प्या, नू लाग गी इनके गेली पड़ रही। हाँ, मैं सूं गलत है, मन्नै इनकी चाह खोस ली, हैं? अर या बकराल बकण लाग रही, इसनै कोई कोन कहणिया। अरे तो के करे, तू बुलवावै सै। मैं बुलवाऊं हूँ? और के, इसके भाई कै आंदी लाग गी तू। तो भाई कौन सा इसका 6 साल महीन्यां में आवै सै, रोज धरया रह आड़ै, पता कोई नया नया काम सै। हाँ, जिनके भाई कोन्या ना वे तरसै हैं, ठीक है, मैं तो शुक्र मनाऊं, मैं तो नू कहूं मेरा रोज आवै। आड़े बसा ले ना। थम बुला लो थारा नै। नहीं, नहीं, मन्नै कहूं आड़े बसा ले, तेरे माँ बाबू नै भी बुला ले, वे भी आड़े रह लेंगे। बतेरा बड्डा घर सै। थारा आया की सुहाण ना आंदी। मैं टाल कर दूंगा मौसी, ना भाई, क्यों कर देगा टाल, आजा चाय बना। ना बेटा, क्यों टाल करेगा? आ जा, चाय पी ले बेटा, चाय प्या दे इन्नै। चाय प्या दे। थोड़ी सी अक्कल तै काम लिया कर, अर उरै ना, तेरे तै काम सै मन्नै। मन्नै किमे काम कोन्या तेरे तै। हाँ, तन्नै कोनी, मन्नै तो काम सै। काम सै, काम सै। हाँ। आड़ै कती धर्मशाला बना रखी है, जो आवै सै, वो घसड़ दे इन भीतर बड़्या हुआ है। हैं? लिहाज शर्म होया करै, बाहण कै जाया करै कदे 6 साल महीन्यां में, सुथरा भी लागै। इब इस पोटली नै लटका के आ जा कंधे पै गेर के, मेरी माँ नै न्यू भेज्या सै, तेरी माँ ने गोबर बेच्या सै, इसे देण के ना, बोला काम के ना काज के, बैरी नाज के। तन्ने कोई आदमी अच्छा क्यों कोन लागदा? ना तो तन्ने घर के अच्छे लागे, ना कोई बाहर का रिश्तेदार आ जा, वो अच्छा लागे। बात के सै? मन्ने है ना, मेरी पसंद के काम ना हो ना, मन्ने वो कोई भी अच्छा ना लाग्या करता। अरे घर में फिर मेरी इज्जत के सै? न्यू बता दे ना मन्ने, कुण सूं मैं, के सूं मैं? अरे डांगर, अक जनावर है? अरे तेरी इज्जत कौन कौन करदा? तेरी इज्जत करवाणी अपणा हाथ में हो सै, और इज्जत तरवाणी भी अपणा हाथ में हो सै। तेरा करवाणी और तरवाणी दोनों है ना, तू अपनी ना सांभ के राख। हाँ। मेरे ते किम्मे कहने की जरूरत नहीं है। तू एक बात बता, मैं भी इस घर में रहूं सूं, मेरी इज्जत कोन तार दे? मेरे आगे तो सारे सही सही बोल रहे हैं, तन्ने उल्टे क्यों बोल रहे हैं? तेरे में कमी है। मन्ने पाणी मारणा तो आता कोन्या तेरी की तरियां। अच्छा। अक जिसका चढ़ा तवा परात, उसका जगा दूं सारी रात। मन्ने वो काम तो आंता कोन्या। हिसाब की बात कहूंगी, अगले ने सुननी पड़ेगी। रे, तेरी बोली में रस कोनी, मीठी बोली होनी चाहिए आदमी की, जिद सब प्यारे लागे। और लिया। और लिया। रिवाज है, तेरे छोरियां की भी रिवाज है, बहू न्यू ल्याण की। एक तू भी लिया, तेरी के उम्र लिकड़ी है? अरे तू ए ले दे को पड़े ना, और लिया। अरे स्याणी समझ्या कर, तू ओड बड़ी स्याणी हो रही सै, समझदार सै, फिर ना सारे अनाड़ी आले काम करेगी, बेबुद्धि के। बोल लिया। बोल लिया के, तू बुलाओ सै। जाऊं? घणा ही दिन हो गया, देखा पानी दिया ही ना मैं। कौन सी है छोरी? बुआ जी, मैं हूँ। छोरी। तू तो सै, मेरी तो आँख चौंध गई। क्या तै? ये तू बहू सै, यो के परी? मन्ने तो सोचा के बेरा किसकी छोरी लाग रही है पौधे में पानी देने। छोरी तो सूं ए बुआ जी, पर किसी और की, थारी नहीं। ए वाए तो कहूँ सूं, ए के तू बहू वाला भेष में क्यां तै कोनी? ये लांडी कुर्ती देखिए, ये बेटी, बहू बेटी अदब तै रहा करे, यो ड्रेस कोनी होंदी। तो अदब तै ही तो रहा करदे बुआ जी, जब साड़ी पहर के रही घर में, जब कौन सी इज्जत कर ली? और ये कपड़े पहर लेंगे तो कौन सी इज्जत हो जाएगी? तो इससे बढ़िया अपना मन की कर लिया ना। ए बेटी, भले घर की धी बेटी ना, ये ना करया करे ये चलत्तर। अरे तू दो माँ बाप की जाम्योड़ी है, न्यू बता, तू अपना माँ बाप की नीची नाड़ तो करवा के राजी कोनी ना? तो इन कपड़ां तै के नीची नाड़ हो जाएगी बुआ जी? कपड़े हैं ये भी, और ये कपड़े तो मैं अपना घर में भी पहरा करती। बेटी, थारा घर ना पहरया करती, पूरा अच्छे ना लगे ये। ये लत्ते कपड़े, सिर पर लत्ता नहीं, ये अपना पीर में अच्छे लागे हैं। सासरे में ओला पल्लम रहा करे। और रही बात इज्जत करण की, तो न्यू बता, कौन कच्चा बंदा, कौन अच्छा बंदा बोले है तने? माँ रही इस घर में, वा कदर करे बहुआं की। और म्हारी तो छोड़ो, थम तो इस घर की बेटी हो, थारी कदर ना करती तो म्हारी कित तै करे थी? ए बेटी, वा इब्बे बेरा कोनी क्यूकर बदल रही है। दिल की बहुत अच्छी है मेरी भाभी, मुंह की ये बैड़ी है बस, जबान तै किम्मे काढ दे सै। या ही बात मैं आरजू ने सिखाऊं थी। अक वा सूधी बहुत थी, पहले हम आया करदे ना, जब न्यू बेरा पड़ जांदा अक म्हारी नणद आवे, तो बाहर में खड़ी रहंदी, और बालकियां के जोड़े, मेरी जुत्ती, मेहंदी और सूट, न्यारी न्यारी चुंदड़ी न्यू ल्या के दिया करदी। पर इब बेरा कोनी क्यां तै डर रही सै, छोरियां के ब्याह की मारी, अक इसी बहू कोन चाहिए मन्ने, इसी बहू कोन चाहिए। तो और किसी बहू चाहिए, नू बता दो, पूछ तो ल्यो अगली तै, अक ऊपर की हो रही है उसका। बेटी, उसका न्यू ना बेरा पट्या, अक इब इसा दिमाग क्यां तै हो गया। तो यार दिमाग की तो पूछनी पड़ेगी बुआ, नू पार थोड़ी ना पड़ा है, नहीं तो हम अपनी मर्जी तै चालांगे फिर। ना बेटी, अपनी मर्जी तै ना चाल्या कर। सासरे में बेटी के सिर पे दो घरां की इज्जत हो सै, पीर आल्यां की भी और सासरे आल्यां की भी, और आण आला टेम में उसकी औलाद खातर भी सोच समझ के चालना पड़े। तो बुआ जी, अगर इन कपड़ां तै इज्जत उतरती हो ना, तो बेशक दो घरां की उतरो, चाहे चार घरां की, मेरा कोई फर्क ना पड़ता। और मेरी माँ है पराण आली, वा ए किमे ना कहती, तो इसकी मैं के मानूंगी? बेटी, ये अच्छी बात तो सै कोनी। देख, आरजू भी रहण लग रही है साड़ी में, और साड़ी में तू रह कर सुथरी लागे। फिर बुआ जी, उसने के मिल गया? अदब में रवै है, साड़ी पहर के रवै है, सारा घर का काम करण लाग रही है, शरीफ है, स्यामी ना बोलती, के मिला उसने? ताने मिले हैं। ताने सिवाय बता दो, के मिल रहा उसने? जब उसे की ना हो रही वा माँ, तो मेरी कित तै हो जाएगी? मैं तो 2 दिन हो गया आई। बेटी, किसे बड़ा छोटा की मान्या भी कर। बड़ा छोटा की मान के छक ली बुआ जी, आप मत कहो। आप 2 दिन के मेहमान हो, आराम तै रहो, आराम तै रोटी खाओ और अपनी सेवा करवाओ। खैर, मैं तो न्यू कह सकूँ हूँ भाई, तम भले घर की बेटी सो, यो काम अच्छा कोनी। तो भला घर की बेटी है ना, जब भी इस घर में रुक रही हूँ, नहीं तो कदे की चली जाती। मैं इतनी बकवास ना सुण्या करूँ। ना, ना बेटी, यो काम ना करया कर, अपना घर बसा के दिखा कर। देख, बेटी की पीर तै डोली उठ्या करे अर सासरे तै अर्थी, तो ओढ़ना पहरना तो अपना हिसाब का हो सै, तम अपना दिमाग तै करो ही, किम करोगी वो। ठीक है बुआ जी, मैं अपने दिमाग तै ही करूँगी। मन्नै करना है जो कुछ करना। इब मैं तो के कहूँ, भाभी देखेगी तो वा उसका दिल पे के बीतेगी। हाँ, उसने दिखाण ती पै रहा बुआ जी मन्नै, क्योंकि वा देखती कोना म्हारी तरफ तो। अर स्याणी समझ ज्या, इब्बे भी टेम सै, कोई वार ना होई सै। मेरे तो कान पक गए तेरी स्याणी, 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 स्याणी। बाबू, एक बार भैणी जाके आवां, ठीक सै के माँ? ये के पहर रही है? कपड़े हैं माँ। ये कौन से कपड़े हैं? कौन से के हैं? देखो, देखो नहीं के माँ तन्नै। देखिए, हैं? ये कोए लत्ते हैं? तो लत्ते भी, इसमें के खराबी आ गई? देखिए, ये तो साड़ी बांध रही है। फिर या अच्छी लग गई तमने, हैं? मन्ने भी साड़ी बांधी थी माँ, जब अच्छी लागी थी, जब तो नू ना कही तन्ने, एक साड़ी बांध रही बेटी, अदब में है बेटी। आज ये कपड़े पहर लिए तो थारे दिक्कत होगी के? इस घर में आई जब साड़ी पहर के आई थी मैं, और जब भी अच्छी ना लगी तो इब अच्छी लग जाऊंगी के माँ? इब कम से कम मन्ने नू शांति तो पड़ जाएगी, एक अपनी मर्जी तै पहरण लाग रही हूँ मैं। अरे तन्ने तो शांति पड़ जाएगी, पर जो साड़ी पहर रही है वा अच्छी कोन लागदी, अर ना तै अच्छी लागदी। इस घर में कोई अच्छा कोन लागदा मन्ने, तम दोनों नहीं, हम दोनों भाई भी अच्छे कोन लागदे। भाई, बात तो तू ठीक करण लाग रहा है, पर माँ बताओ तू, माँ बता दे, अरे के बात सै? तेरे के मन में सै, वा तो बता दे। मत कहो ना, माँ ने अच्छा लागे अपना अकेलापन, अकेली रह के खुश है बुआ। बुआ? बैग क्यों ठा रही बुआ? बुआ, कित जाओ है? बैग ठा के कड़े चाली बुआ तै? मैं भी जा सूं। है भी जा सै? तू कित जा बुआ? मेरे घर कोनी के? बेबे, और 5-7 दिन रुक जा रे। ये तावल थी। बुआ, घर तो सै, फिर नू अचानक तैयार हो ली तू तो। कोई बात होगी के? के कोनी बताया मेरी भाभी ने के पसंद सै? मैं बता दूंगा के बात सै। बुआ भी मैं सै नापसंदां में। बुआ तो कती देखी अच्छी कोन लागदी। थमने घर ने तो राख ले, बुआ तो नू सोचे कुइयां लिकड़े, कुइयां पांडा छूटा इसते। ना भाई, वा बात ना है। तेरी माँ मेरी खातर बतेरी अच्छी सै। मैं तो कदे आंदी ने, जे बाहर ना के खड़ी पाया करदी। इब्बे बेरा कोनी के हो गया इसके। भाई, मैं जिस दिन तै आई हूँ ना, मैं देखण लाग रही हूँ मेरी भाभी ने, के हिसाब की सै। मैं बता दूंगी इसका के पसंद सै। जुकर अपनी माँ इसने राख्या करदी ना बांध के, तो भाभी भी न्यू चाहवै सै कि मेरी भी बहू मेरे हुक्म तै चालै। माँ जुकर ताली राख्या करदी गोजी में, चीनी पत्ती की, नून मिर्च की, घी मीठे की, जुकर या राख्या चाहवै। अर आजकल आले बालकां ने यो पसंद कोनी। बस रोला आड़े ही है। माँ जो चीज काढ़ के दिया करदी, वह या खाया करदी। तो या भी न्यू चाहवै है कि मैं अपना हाथ तै अपनी बहुआं ने घाल के दूं रोटी, खाण पीण की चीज, अर जब अच्छा लगे। या नू सोचा है मैं इन्ने बंधन में रखूं, हाँ। अर मन की बात बतांदी कोनी। एक बात बता। एक बात और। लठ कोनी मारे मेरी दादी ने कदे। प्यार तै सब किसे नू ही कहा था कि भाई या चीज खाणी है, यो बनाणा है, यो करणा सै। ना भाई। माँ तो सर ना आया करदी। ना भाई। अर बुआ, सै। दादी की बात छोड़ो ना, मन्ने तो ऊपर होके कुछ काम ना करया। हाँ। फिर मेरे गेले माँ ने नू ही राखी। एक बार बुआ की भी सुण लो, बुआ के कहणा चाहो है। भाई, तेरी दादी मारया करदी, पर तेरी माँ ने कदे उभर के जवाब ना दिया। ओला काढ़ के अपनी रो के खेत में चली जाया करदी। तो या न्यू सोचे सै कि सासू धमका के रखे ना, वा ए बहू दाब तला रह है, बाकी तो सारी इज्जत तार के आवे है। क्यों भाभी, बोले कोनी, यही बात सै ना? ना ना बेबे, या बात कोनी। ये बालक घर छोड़ के चले जाएंगे ना, अर यो घर उजड़ जाएगा। जिद बोलेगी या, अर जिद इसका समझ में आओगी। के कहण लग रहा है? ठीक कहण लग रहा हूँ मैं। मेरा बाबू, कितने के दिन सुनांगे और कितने के दिन, जिसमें ये सेवा भी करण लाग रही है, काम भी करण लाग रही, और फिर भी लठ खा। तन्ने क्यूकर चले जाएंगे घर छोड़ कर? सागी चले जावांगे। तू जो बर्ताव करण लाग रही है ना, जिद चले जाएंगे। और तेरी पुरानी सोच रह रही सै, दुनिया स्याणी चांद पर जा ली, जमाना बदल गया। मेरा तो मेरे तक ठीक था, अब तो मेरे घर क्यां ने ना बकसती, उनकी भी जात काढ़ण लागे। हाँ, तो मेरे घर के भी ना बख्शा करती तेरी दादी। तो बदला ल्यो के आप? बदला कोने लेंती, ये सिखा राखी सै, बहुआं ने दाब के राख्या करो, बहू किते उड़ ना जा, बहुआं ने पल्ले में राख्या करो, बहू किसे ने आंख ना दिखावे। गेल्या बदलना पड़ा है माँ। हाँ, तो न्यू सोचू थी ना, अक देखा तेरा भी राज न्यू चालैगा। पर मन्ने न्यू ना बेरा था ना, अक मेरे बालक तो घर छोड़न की नौबत ल्या देंगे। आजकल की बहू है ना, राज चलाए तै ना रुकती आजकल की बहू। आजकल की बहू लाडां तै रुके है, समझी? जब सासू माँ बने है ना, या साथ की बने है, जिद बहू रुके है। बेबे, हमने तो ना तो कदे लाड मिले, अर हम तो ना लाडां के नदीदे रह गए। अर इब तम न्यू चाहो हो अक एकदम तम माँ बदल ज्या, तो देख वो तो मेरे पै होगा नहीं। थारा जी करता हो रह ल्यो, अर थारा न्यू जी करता हो माँ ने छोड़ के जावांगे, तो बेबे जा सको हो। हाँ, पूरी कोशिश करूंगी अक मैं बदल ज्या। भाभी, एक बात और कहना चाहूंगी, इब तो न्यू सोच के जो टेम मन्ने देख्या है, वा मेरे बेटे बहू ना देखे। जो लुक लुक रोटी मन्ने खाई है, वा मेरे बेटे बहू ना खावे। अपने बालकां ने एक सासू की तरियां नहीं, एक माँ की तरियां बिठा के धोरे और रोटी पानी घाल के खुआओगी ना, तो ये बहू तेरे हाथे छां करेगी। बड्डे स्याणे न्यू भी कहा करें, तो के तो गेले लाग जा और के गेले ला ले। तन्ने बदलन की ना कहंदे हम, इनने तेरे वर्गी कर, पर प्यार तै इनने लाड दिखाओगी ना, फिर ये तेरे हिसाब तै चलेगी। ले, एक जोटा प्यार का भी मार लेंगे। एक जोटा के होता माँ, परमानेंट प्यार की छां कर इन पे। Our new सोच, तै दुखी कर रखी थी मेरी दादी ने, तै इनने क्यों करे से? अरे कोन्या करूँ, तेरी बहू ने तो कोन्या करूँ, या तो फिर भी मान जाएगी। वा ए घणी तेज लागे है मने। या तेज, इसके गट्ट्यां ने नहीं झाड़ दूँ डोके तै, या तो बस। बेबे, पहले तो तू है ना ये लथड़े बदल्या, तू कहेगी ना मैं तो वो ही कर दूंगी। हाँ, या बात तो ठीक कहे तै। सिर पर पल्ला भी कोन्या। ओढ़ना पहनना सुथरा होना सुधर चाहिए। जाएंगी, मेरे कन के कड़वी कड़वी देखा रे। कड़वी कोनी, बुआ का बैग तै ठा। मैं तो कड़वी न्यू देखूं सूं, अगर ई बड्डे तै ही छोड़्या देख। उससे क्या तै ल्याओ? छोट क्या होगी भाभी? इब तो तू जान जाऊं जाऊं कर रही थी। अरे मेरे नाम के दो दिन डट के जाओगी। हाँ, और या ऑर्डर देगी ना, उस दिन जाना है। ठीक है। तै तो समझ गई, देखने वाला है, मैं समझा दे। हाँ। ये ना सारी स्टोरी देख ली, और स्टोरी तै यो सीख्या होगा अक भाई, जिसा मन्ने करया है ना, इसा ना करया करो। क्योंकि कोई भी होया, बहू हो चाहे बेटी हो, प्यार प्रेम का भूखा है सबके। हम एक छोटे से कुत्ते ने पाला है ना, वो भी प्यार प्रेम तै ही पला है, जब वो मेर ममता दिखावे है। तो भाई, अपने घर में इसा माहौल मत ना करो, अक भाई सासू है, बहू है, बेटे हैं, ये सिर पर तै खेल ज्या और दुनिया उनका तमाशा देखे। तो अपने बच्चा के साथ खुशी तै रहो, हंसी खुशी माहौल रखो। म्हारी एक छोटी सी वो प्रयास था म्हारा, जो आप ती पहुँचाया है। तो भाई, अच्छी लगी हो तो कमेंट, शेयर कर दो दबादब। आप सब्सक्राइब वाला वो तो कर दिया करो भाई, थारा किमे जाना नहीं, म्हारा किमे रहना नहीं। हाँ। ठीक है, जरूर मार दिया करो एक जोटा। बस न्यू आंगली दबानी है। हाँ। और देख्या करो, पूरे पूरे देख्या करो, दीपक तो जमा न्यू तोड़ मचावा है आखिर ताई। ठीक है भाई, सारा ना राम राम, अगली वीडियो में फिर मिलांगे।